हिकिड़ी इंतहाई हसीन पुरकशिश ऐं ख़ूबसूरत औरत रस्ते सां वञे पई। हिन खे कुझु टाइम खां पोइ महसूसु थियो त को माण्हू आहे जेको हिन जे पोयां पोयां हले थो। को माण्हू आहे जेको हिन जो पीछो करे रहियो आहे। हिन हलंदे हलंदे हिकिड़ी जाइ ते बीही पोइते निहारियो। हिकिड़ो नौजवान हुयो जेको हिन जे तरफ़ पोयां पोयां आहिस्ते आहिस्ते अची रहियो हुयो। औरत बीही रही ऐं उन नौजवान खे जॾहिं वेझो पंहिंजे ईंदो ॾिठईं, पुछियईंसि त तोसां छा मसइलो आहे, तूं छो थो मुंहिंजे पोयां हली। उन नौजवान चयुसि त तूं इंतिहाई ख़ूबसूरत आहीं ऐं मूंखे तूं इंतिहाई पसंदि आहीं। उन जे करे मुंहिंजी दिलि जेका आहे उहा मुंहिंजे सीने मां निकिरी चुकी आहे ऐं मां तो ते पंहिंजी जान वारण जे लाइ तयारु आहियां। मां तो ते फ़िदा थी वियो आहियां। उन औरत उन नौजवान खे चयो त मुंहिंजी ख़ूबसूरती त कुझु बि न आहे। मुंहिंजे पोयां जेका मुंहिंजी भेण थी अचे उहा मूंखां वधीक ख़ूबसूरत ऐं पुरकशिश आहे। उन नौजवान जॾहिं पोइते निहारियो त औरत हिन खे ठका थफाड़ कढाई ऐं चयईंसि त जेके फ़िदा हूंदा आहिनि उहे कॾहिं बि मुड़ी नाहिनि निहारींदा। दोस्तो, जॾहिं फ़िदा बि हुजे माण्हू, दिलि बि हथनि मां निकिरी वई हुजे त यकीनन पोइ हिकिड़ी ई शइ नज़र ईंदी आहे जंहिं ते जान वार बि आहे, जंहिं ते फ़िदा थिबो आहे। बाक़ी दुनिया उदय नज़र ईंदी आहे। तव्हांखे असांजा वीडियोज़ कीअं था लॻनि, पंहिंजी क़ीमती राय खां ज़रूरु आगाह कंदा।